स्थल नित्यवास रसिकां तत्क्षान्ति संवर्धिनी पद्मालंकृत पाणि पल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियं वात्सल्यादि गुणोज्ज्वलां
यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ओम शांति शांति शांति। एषो अग्नौ कामान् प्रवेशयति यो अग्निनन्वाधाय व्रतमुपैति सजदनिष्ट्वा प्रयायात् अकामप्रीता एनं कामानानुप्रयायुः अतेजा अवीर्यस्यात् सजुहुयात् तुभ्यन्ता अङ्गिरस्तमा विश्वा सुक्षितयः पृथक् अग्ने कामाय येमिर इति कामानेवास्मिन् दधाति कामप्रीता एनं कामा अनुप्रयान्ति तेजस्वी वीर्यावान् भवति सन्ततिर्वा एषा यज्ञस्य यो अग्निनन्वाधाय व्रतमुपैति स यदुद्वायति विच्छित्तिरेवास्य सा तं प्राञ्चमुद्धृत्य मनसोपतिष्ठेत मनो वै प्रजापतिः प्राजापत्यो यज्ञः मनसैव यज्ञगं सन्तनोति भूरित्याह भूतो वै प्रजापतिः भूतिमेवोपैति विवा एष इन्द्रियेण वीर्येणर्ध्यते यस्याहिताग्नेरग्निरपक्षायति यावच्छम्यया प्रविध्येत् यदि तावदपक्षायेत् तगं संभरेत् इदन्त एकं पर उत एकं तृतीयेन ज्योतिषा संविशस्व संवेशनस्तनुवै चारुरेधि प्रिये देवानां परमे जनित्र इति ब्रह्मणैवैनगं संभरति सैव ततः प्रायश्चित्तिः यदि परस्तरामपक्षायेत् अनुप्रयायावस्येत् सो एव ततः प्रायश्चित्तिः ओषधीर्वा एतस्य पशून्पयः प्रविशति यस्य हविषे वत्सा अपाकृता धयन्ति तान् यद्दुह्यात् यातया अम्ना हविषा यजेत यन्न दुह्यात् यज्ञपरुरन्तर्यात् वायव्या अञ्यभागोन्निर्पपेत् वायुर्वै पयसः प्रदापयिता स एवास्मै पयः प्रदापयति पयो वा ओषधयः पयः पयः पयसैवास्मै पयो वरुन्धे अथोत्तरस्मै हविषे वत्सा नपाकुर्यात् सैव ततः प्रायश्चित्तिः अन्यतरान् वा एष देवान् भागधेयेन व्यर्धयति ये यजमानस्य सायं गृहमागच्छन्ति यस्य सायं दुग्धगं हविरार्तिमार्च्छति इन्द्राय व्रीहीन् निरुप्योपवसेत् पयो वा ओषधयः पय एवारभ्य गृहीत्वोपवसति यत्प्रातः स्यात् तच्छ्रुतं कुर्यात् अथेतर ऐन्द्रः पुरोडाशः स्यात् इन्द्रिये एवास्मै समीची दधाति पयो वा ओषधयः पयः पयः पयसैवास्मै पयो वरुन्धे अथोत्तरस्मै हविषे वत्सा नपाकुर्यात् सैव ततः प्रायश्चित्तिः उभयान् वा एष देवान् भागधेयेन व्यर्धयति ये यजमानस्य सायं च प्रातश्च गृहमागच्छन्ति यस्योभयगं हविरार्तिमार्च्छति ऐन्द्रं पञ्चशरावमोदनं निर्पपेत् अग्निं देवतानां प्रथमं यजेत् अग्निमुखा एव देवताः प्रीणाति अग्निं वा अन्वन्या देवताः इन्द्रमन्वन्याः ता एवोभयैः प्रीणाति पयो वा ओषधयः पयः पयः पयसैवास्मै पयो वरुन्धे अथोत्तरस्मै हविषे वत्सा नपाकुर्यात् सैव ततः प्रायश्चित्तिः अर्धो वा एतस्य यज्ञस्य मीयते यस्य प्रत्येहन्पत्न्यनालम्भुका भवति तामपरुध्य यजेत सर्पेणैव यज्ञेन यजते तामिष्ट्वोपह्वयेत अमोहमस्मि सा त्वं द्यौरहं पृथिवी त्वं सामाहं ऋत्वं
तावेहि सम्भवाव सहरेतो दधावहि पुगुंसे पुत्रायेत्तवै राजस्पोषाय सुप्रजास्त्वाय सुवीर्यायेति अर्ध एवैनामुपह्वयते सैव ततः प्रायश्चित्तिः यद्विषण्णेन जुहुयात् अप्रजा अपशुर्यजमानः स्यात् यदनायतने निनयेत् अनायतनः स्यात् प्राजापत्ययर्चा वल्मीकवपायामवनयेत् प्राजापत्यो वै वल्मीकः यज्ञः प्रजापतिः प्रजापतावेव यज्ञं प्रतिष्ठापयति भूरित्याह भूतो वै प्रजापतिः भूतिमेवोपैति तत्कृत्वा अन्यान् दुग्ध्वा पुनरुहोतव्यं सैव ततः प्रायश्चित्तिः यत्कीटावन्नेन जुहुयात् अप्रजा अपशुर्यजमानः स्यात् यदनायतने निनयेत् अनायतनः स्यात् मध्यमेन पर्णेन द्यावा पृथिव्ययर्चान्तः परिधि निनयेत् द्यावा पृथिव्योरेवैनत् प्रतिष्ठापयति तत्कृत्वा अन्यान् दुग्ध्वा पुनरुहोतव्यं सैव ततः प्रायश्चित्तिः यदववृष्टेन जुहुयात् अपरूपमस्यात्मञ्जायेत विलासो वा स्यादर्शसो वा यत्प्रत्येयात् यज्ञं विच्छिन्द्यात् स जुहुयात् मित्रो जनान् कल्पयति प्रजानन् मित्रोदाधार पृथिवीमुतद्या मित्रः कृष्टीरनिमिषाभिचष्टे सत्याय हव्यं घृतवज्जुहोतेति मित्रेणैवैनः कल्पयति तत्कृत्वा अन्यान् दुग्ध्वा पुनरुहोतव्यं सैव ततः प्रायश्चित्तिः यत्पूर्वस्यामाहुत्यागं हुतायामुत्तराहुतिस्कन्देत् द्विपाद्भिः पशुभिर्यजमानो व्यर्थ्येत यदुत्तरयाभिजुहुयात् चतुष्पाद्भिः पशुभिर्यजमानो व्यर्थ्येत यत्र वेत्थ वनस्पते देवानां गुह्यानामानि तत्र हव्यानि गामयेति वानस्पत्ययर्चा समिधमाधाय तूष्णीमेव पुनर्जुहुयात् वनस्पतिनैव यज्ञस्यार्ताञ्चाना अर्ताञ्चाहुति विदाधार तत्कृत्वा अन्यान् दुग्ध्वा पुनरुहोतव्यं सैव ततः प्रायश्चित्तिः यत्पुरा प्रयाजेभ्यः प्राङङ्गारस्कन्देत् अध्वर्यवे च यजमानाय चाकग्निः स्यात् यद्दक्षिणा ब्रह्मणे च यजमानाय चाकग्निः स्यात् यत्प्रत्यक् होत्रे च पत्न्यै च यजमानाय चाकग्निः स्यात् यदुदङ् अग्निधे च पशुभ्यश्च यजमानाय चाकग्निः स्यात् यदभिजुहुयात् रुद्रो अस्य पशून् घातुकः स्यात् यन्नाभिजुहुयात् अशा अन्तः प्रह्रियेत स्रुवस्य बुद्धेनाभिनिदध्यात् मातमो मा यज्ञस्तमन्मा यजमानस्तमत् नमस्ते अस्त्वायते नमो रुद्रपरायते नमो यत्र निषीदसि अमुं माहिगुंसीरमुं माहिगुंसीरिति येन स्कन्देत् तं प्रहरेत् सहस्रशृङ्गो वृषभो जातवेदाः स्तोमपृष्ठो घृतवान् सुप्रतीकः मानोहासीन् मेत्थितो नेत्वा जहाम गोपोषन्नो वीरपोषं च यच्छेति ब्रह्मणैवैनं प्रहरति सैव ततः प्रायश्चित्तिः पिबा एष इन्द्रियेण वीर्येणर्ध्यते यस्याहिताग्नेरग्निर्मथ्यमानो न जायते यत्राण्यं पश्येत् तत आहृत्य होतव्यम् अग्नावेवास्य अग्निहोत्रगं हुतं भवति यद्यन्यन्न विन्देत् अजायागं होतव्यम् आग्नेयी वा एषा यदजा अग्नावेवास्य अग्निहोत्रगं हुतं भवति अजस्य तु नाश्नीयात् यदजस्या आश्नीयात् यामेवाग्नावाहुतिं जुहुयात् तामद्यात् तस्मादजस्य नाश्यम् यद्यजान्न विन्देत् ब्राह्मणस्य दक्षिणे हस्ते होतव्यम्
एष वा अग्निर्वै ईश्वानरः यद्ब्राह्मणः अग्नावेवास्य अग्निहोत्रकं हुतं भवति ब्राह्मणं तु वसत्यैनापरुन्ध्यात् यद्ब्राह्मणं वसत्या अपरुन्ध्यात् यस्मिन्नेवाग्नावाहुतिं जुहुयात् तं भागधेयेन व्यर्थयेत् तस्मात् ब्राह्मणो वसत्यैनापरुन्ध्यः यदि ब्राह्मणं न विन्देत् दर्भस्तम्भे होतव्यम् अग्निवान् वै दर्भस्तम्भः अग्नावेवास्य अग्निहोत्रकं हुतं भवति दर्भागस्तु नाध्यासीत यद्दर्भानध्यासीत यामेवाग्नावाहुतिं जुहुयात् तामध्यासीत तस्माद्दर्भानाध्यासितव्याः यदि दर्भान्न विन्देत् अप्सु होतव्यम् आपो वै सर्वा देवताः देवता अस्वेवास्य अग्निहोत्रकं हुतं भवति आपस्तु न परिचक्षीत यदापः परिचक्षीत यामेवाप्स्वाहुतिं जुहुयात् तां परिचक्षीत तस्मादापो न परिचक्ष्याः मेध्या च वा एतस्य मेध्या च तनुभौतकं सृज्येते यस्याहिताग्नेरग्नैरग्निभिरग्नयस्तकं सृज्यन्ते अग्नये विविचये पुरोडाशमष्टाकपालन्यप्रपेत् मेध्या अन्यैवाद्या मेध्याञ्च तनुभौ व्यावर्तयति अग्नये व्रतपतये पुरोडाशमष्टाकपालन्यप्रपेत् अग्निमेव व्रतपतिग्स्वेन भागधेयेनोपधावति स एवैनं व्रतमालम्भयति गद्भग्स्रवन्तमगतमकः अग्निरिन्द्रस्त्वष्टा बृहस्पतिः पृथिव्यामवचुश्चोतैतत् नाभिप्राप्नोति निरृतिं पराचैः रेतो वा एतद्वाजिनमाहिताग्नेः यदग्निहोत्रं तद्यच्छ्रवेत् रेतो अस्य वाजिनग्स्रवेत् गद्भग्स्रवन्तमगतमकरित्याह रेत एवास्मिन् वाजिनं दधाति अग्निरित्याह अग्निर्वैरेतोधाः रेत एव तद्दधाति इन्द्र इत्याह इन्द्रियमेवास्मिन् दधाति त्वष्टेत्याह त्वष्टा वै पशूनां मिथुनानागं रूपकृत् रूपमेव पशुषु दधाति बृहस्पतिरित्याह ब्रह्म वै देवानां बृहस्पतिः ब्रह्मणैवास्मै प्रजाः प्रजनयति पृथिव्यामवचुश्चोतैतदित्याह अस्यामेवैनत्प्रतिष्ठायति नाप्राप्नोति निरृतिं पराचैरित्याह चक्षसामपहत्यै याः पुरस्तात् प्रस्रवन्ति उपरिष्टात् सर्वतश्च याः ताभिरश्मि पवित्राभिः श्रद्धां यज्ञमारभे देवा गातुविदः गातुं यज्ञाय विन्दत मनसस्पतिना देवेन वाता अद्यज्ञः प्रयुज्यत तृतीयस्यै दिवः गायत्र्या सोम आवृतः सोमपीठाय सन्नयितुं पकलमन्तरमाददे आपो देवी शुद्धास्थ इमा पात्राणि शुन्धत उपातङ्क्याय देवानां पर्णवल्कमुतशुन्धत पयो गृहेषु पयो अग्नियासु पयो वत्सेषु पय इन्द्राय हविषे ध्रियस्व गायत्री पर्णवल्केन पयः सोमं करोद्विमम् अग्निं गृह्णामि सुरथं योमयो भूः य उद्यन्तमारोहति सूर्यमह्ने आदित्यं ज्योतिषां ज्योतिरुत्तमं श्वो यज्ञाय रमतान् देवताभ्यः वसून् रुद्राणादित्यान् इन्द्रेण सह देवताः ताः पूर्वः परिगृह्णामि स्व आयतने मनीषया इमामूर्जं पञ्चदशी ये प्रविष्टाः तान् देवान् परिगृह्णामि पूर्वः अग्निर्हव्यवाडिहतानावहतु पौर्णमासगं हविरिदमेषां मयि आमावास्यगं हविरिदमेषां मयि अन्तराग्नि पशवः देवसगं सतमागमन् तान् पूर्वः परिगृह्णामि स्व आयतने मनीषया इह प्रजा विश्वरूपा रमन्ताम् अग्निं गृहपतिमभिसंवसानाः ताः पूर्वः परिगृह्णामि स्व आयतने मनीषया इह पशवो विश्वरूपा रमन्ताम् अग्निं गृहपतिमभिसंवसानाः तान् पूर्वः परिगृह्णामि स्व आयतने मनीषया अयं पितॄणामग्निः अवा अड्ढव्या पितृभ्यः तं पूर्वः परिगृह्णामि अविषन्नः पितुं करत् अजस्रन्त्वागं सभापालाः
विजयभागगं समिन्धताम् अग्ने दीदाय मे सभ्य विजित्य शरदः शतम् अन्नमावसथीयम् अभिहराणि शरदः शतम् आवसथे श्रियं मन्त्रम् अहिर्बुद्धियो नियच्छतु इदमहमग्निज्येष्ठेभ्यः वसुभ्यो यज्ञं प्रब्रवीमि इदमहमिन्द्रज्येष्ठेभ्यः रुद्रेभ्यो यज्ञं प्रब्रवीमि इदमहं वरुणज्येष्ठेभ्यः आदित्येभ्यो यज्ञं प्रब्रवीमि पयस्वतीरोषधयः पयस्वतीरुधां पयः अपां पयसो यत्पयः ते नमामिन्द्रसगं सृज अग्ने व्रतपते व्रतञ्चरिष्यामि तच्छके यन्तन्मे राध्यताम् वायो अव्रतपत आदित्यव्रतपते व्रतानां व्रतपते व्रतञ्चरिष्यामि तच्छके यन्तन्मे राध्यताम् इमां प्राचीमुदीचीम् इषमूर्जमभिसग्स्कृताम् बहुपर्णामशुष्काग्राम् हरामि पशुपामहम् यत्कृष्णो रूपं कृत्वा प्राविशस्त्वं वनस्पतीन् ततस्त्वामेकविंशतिधा संभरामि सुसंभृता त्रीन् परिधिस्तिस्रः समिधः यज्ञायुरनुसञ्चरान् उपवेशं मे क्षणं धृष्टिं संभरामि सुसंभृता या जाता ओषधयः देवेभ्यस्त्रियुगं पुरा तासां पर्वराध्यासं परिस्तरमाहरन् अपां मेध्यं यज्ञियं सदेवगं शिवमस्तु मे आच्छेत्तावो मारिशं जीवानि शरदः शतम् अपरिमितानां परिमिताः सन्नह्ये सुकृतायकम् एनो मानिगा अङ्कतमच्छनाहं पुनरुत्थाय बहुला भवन्तु सकृदाच्छिन्नं परिहिरोर्नामृतो ध्यानं पितृभ्यस्ताभराम्यहम् अस्मिन् सीदन्तु मे पितरः सौम्याः पितामहाः प्रपितामहाश्चानुगैः सह त्रिवृत्पलाशे दग्धः यान् प्रादेशसंवितः यज्ञे पवित्रं पोतृतमं मयो हव्यं करोतु मे मौ प्राणापानौ यज्ञस्याङ्गानि सत्वशः आप्याययन्तौ सञ्चरतां पवित्रे हव्यशोधने पवित्रे स्थो वैष्णवी वायुर्वां मनसा पुनातु अयं प्राणश्चापानश्च यजमानमपि गच्छतां यज्ञे ह्यभूतां पोतारौ पवित्रे हव्यशोधने त्वया वेदिं विविदुः पृथिवीं त्वया यज्ञो जायते विश्वदानिः अच्छिद्रं यज्ञमन्वेषि विद्वान् त्वया होता सन्तनोत्यर्धमासान् त्रयस्त्रिगुंशोऽसि तन्तूनां पवित्रेण सहागहि शिवे यगं रज्जुरभिधानी अग्नियामुपसेवताम् अप्रस्रगंसाय यज्ञस्य मुखे उपदधाम्यहं पशुभिः सन्नीतं बिभृताम् इन्द्राय श्रुतं दधि उपवेशोऽसि यज्ञाय त्वां परिवेशमधारयन् इन्द्राय हविः कृन्तः शिव षड्मो भवासिनः अमृन्मयं देवपात्रं यज्ञस्यायुषि प्रयुज्यताम् तिरः पवित्रमतिनीताः आपोधारयमातिगुः देवेन सवित्रोत्पूताः पशोः सूर्यस्य रश्मिभिः गान्दोह पवित्रे रज्जुम् सर्वापात्राणि शुन्धता एता आचरन्ति मधुमद्दुहानाः प्रजापतिर्यशसो विश्वरूपाः बह्वीर्भवन्तिरुपजायमानाः इह व इन्द्रो रमयतु गावः पूषास्था अयक्ष्मावः प्रजया सगं सृजामि कायस्पोषेण बहुला भवन्तीः ऊर्जं पयः पिन्वमाना घृतं च जीवो जीवन्तीरुपवत्सदेयम् यौश्चेमै यज्ञं पृथिवी च सन्दुहाताम् धाता सोमेन सह वातेन वायुः यजमानाय द्रविणं दधातु उत्सन्दुहन्ति कलशं चतुर्बिलम् इडा अन्देवीं मधुमतीगं सुवर्विदम् तदिन्द्राग्ने जिन्वतगं सूनृतावत् तद्यजमानममृतत्वे दधातु।
వైశ్యానాం పయోహితం బహుదుగ్ధీంద్రాయ దేవేభ్యః హవ్యమాప్యాయతాం పునః వత్సేభ్యో మనుష్యేభ్యః పునర్దోహాయ కల్పతాం యజ్ఞస్య సంతతిరసి యజ్ఞస్య త్వా సంతతిమనుసంతనోమి అదస్తమసి విష్ణవే త్వా యజ్ఞాయాపి దధామ్యహం అద్భిరరిక్తేన పాత్రేణ యాః పూతాః పరిశేరతే అయం పయః సోమం కృత్వా స్వాంయోనిమపి గచ్చతు పర్ణవల్కః పవిత్రం సౌమ్యః సోమాద్భినిర్మితః ఇమౌ పర్ణం చ దర్భం చ దేవానాగం హవ్యశోధనౌ ప్రాతర్వేషాయ గోపాయ విష్ణో హవ్యగం హి రక్షసి ఉభావగ్ని ఉపస్తృణతే దేవతా ఉపవసంతు మే అహం గ్రామ్యానుపవసామి మహ్యం గోపతయే పశూన్ దేవాదేవేషు పరాక్రమధ్వం ప్రథమా ద్వితీయేషు ద్వితీయాస్తృతీయేషు త్రిరేకాదశ ఇహమావత ఇదగం శకేయం యదిదం కరోమి ఆత్మా కరోత్వాత్మనే ఇదం కరిష్యే భేషజం ఇదం మే విశ్వభేషజా అశ్వినా ప్రాపతం యువం ఇదమహగం సేనాయ అభీత్వర్యై ముఖమపోహామి సూర్యజ్యోతిర్విభాహి మహత ఇంద్రియాయ ఆప్యాయతాం ఘృతయోనిః అగ్నిర్హవ్యానుమన్యతాం ఖమంక్ష్వత్వచమంక్ష్వ స్వరూపం త్వా వసువిదం పశూనాం తేజసా అగ్నయే జుష్టమభిఘారయామి స్యోనంతే సదనం కరోమి ఘృతస్య ధారయా సుషేవం కల్పయామి తస్మిన్ సీదామృతే ప్రతిష్ఠా వ్రీహీణాం మేధసుమనస్య మానః ఆర్ద్రః ప్రథస్నుద్భువనస్య గోపాః శ్రుత ఉత్స్నాతి జనితామతీనాం యస్త ఆత్మా పశుషు ప్రవిష్టః దేవానాం విష్ఠామనుయో వితస్థే ఆత్మన్వాన్ సోమఘృతవానిః భూత్వా దేవాన్ గచ్చ సువర్వింద యజమానాయ మహ్యం ఇరాభూతిః పృథివ్యైరసోమోత్క్రమీత్ దేవాః పితరః పితరో దేవాః యోహమస్మి ససన్యజే యస్యాస్మి నతమంతరేమి స్వమ్మ ఇష్టగ్ స్వం దత్తం స్వం పూర్తగ్ స్వగ్ శ్రాంతం స్వగం హుతం తస్య మే అగ్నిరుపద్రష్టా వాయురుపశ్రోత ఆదిత్యోనుఖ్యాత ద్యౌః పితా పృథివీ మాతా ప్రజాపతిర్బంధుః య ఏవాస్మి ససన్యజే మాభేర్మా సంవిక్తా మా త్వాహి గుంసిషం మా తే తేజోపక్రమీత్ భరతముద్ధరే మనుషించ అవదానాని తే ప్రత్యవదాస్యామి నమస్తే అస్తు మామాహి గుంసీః యదవదానాని తే వద్యన్ విలోమాకారుషమాత్మనః ఆజ్యేన ప్రత్యనజ్మ్యేనత్ తత్త ఆప్యాయతాం పునః అజ్యాయోయవమాత్రాత్ ఆవ్యాధాత్కృత్యతామిదం మారూరుపామయజ్ఞస్య శుద్ధగ్ స్విష్టమిదగం హవిః మనునా దృష్టాం ఘృతపదీం మిత్రావరుణ సమీరితాం దక్షిణార్ధాదసంభిందన్ అవద్యామ్యేకతో ముఖాం ఇడే భాగంజుషస్వనః జిన్వగా జిన్వార్వతః తస్యా అస్తే భక్షివాణస్యామ సర్పాత్మానః సర్పగణాః బ్రధ్నపిన్వస్వ దదతో మే మాక్షాయి కుర్వతో మే మోపదసత్ దిశాం క్లిప్తిరసి దిశో మే కల్పంతాం కల్పంతాం మే దిశః దైవీశ్చ మానుషీశ్చ అహోరాత్రే మే కల్పేతాం అర్ధమాసా మే కల్పంతాం మాసా మే కల్పంతాం ఋతవో మే కల్పంతాం సంవత్సరో మే కల్పతాం క్లిప్తిరసి కల్పతాం మే ఆశానాం త్వాశాపాలేభ్యః చతుర్భ్యో అమృతేభ్యః ఇదం భూతస్యాధ్యక్షేభ్యః విధేమ హవిషా వయం భజతాం భాగీ భాగం మా భాగో భక్త నిరభాగం భజామః అపస్మిన్వా ఓషధీర్జిన్వా ద్విపాత్వాహి చతుష్పాదవా దివో వృష్టిమేరయ బ్రాహ్మణానామిదగం హవిః సౌమ్యానాగం సోమపీథినాం నిర్భక్తో బ్రాహ్మణః నేహా బ్రాహ్మణస్యాస్తి సమంతాం బర్హిర్హవిషా ఘృతేన సమాదిత్యైర్వసుభిः సంమరుద్భిः సమింద్రేణ విశ్వేభిర్దేవేభిరంక్తాం దివ్యన్నభో గచ్చతు యత్స్వాహా ఇంద్రాణీ వా విధవా భూయాసం అదితిరివ సుపుత్రా అస్థూరిత్వాగార్హపత్యా ఉపనిషదే సుప్రజాస్త్వయా సంపత్నీపత్యా సుకృతేన గచ్చతాం యజ్ఞస్య యుక్తౌ ధుర్యా
సంజానానో విజహతామరాతీః దివిజ్యోతిరజరమారభేతాం దశతే తనువో యజ్ఞయజ్ఞియాః తాః ప్రీణాతు యజమానో ఘృతేన నారిష్ఠయోః ప్రశిషమీడమానః దేవానాం దైవ్యేపి యజమానో మృతోభూత్ యం వా అందేవా అకల్పయన్ ఊర్జో భాగగం శతక్రతూ ఏతద్వాంతేన ప్రీణాని తేన తృప్యతమగం హహౌ అహం దేవానాగం సుకృతామస్మి లోకే మమేదమిష్టన్న మిథుర్భవాతి అహం నారిష్ఠావను యజామి విద్వాన్ యదా అభ్యామింద్రో అదధాత్ భాగధేయం అదారసిర్భవత దేవ సోమా అస్మిన్ యజ్ఞే మరుతో మృడతానః మానో విదదభిభామో అశస్తిః మానో విదద్వ్రజనాద్వేష్యాయ వృషభం వాజినం వయం పూర్ణమాసం యజామహే సనోదో హతాగం సువీర్యం ప్రాయస్పోషకం సహస్రిణం ప్రాణాయ సురాధసే పూర్ణాసాయ స్వాహా అమావాస్యా సుభగా సుషేవా ధేనురిబభూయ ఆప్యాయమానా సానోదో హతాగం సువీర్యం రాజస్పోషకం సహస్రిణం అపానాయ సురాధసే అమావాస్యాయై స్వాహా అభిస్తృణేహి పరిధేహి వేదిం జామిం మాహిగం సీరముయాశయానా హోతృషదనా హరితాః సువర్ణాః నిష్కా ఇమే యజమానస్య బ్రధ్నే పరిస్తృణీయ పరిధత్తాగ్నిం పరిహితోగ్నిర్యజమానం భునక్తు అపాగం రస ఓషధీనాగం సువర్ణః నిష్కా ఇమే యజమానస్య సంతు కామదుఘాః అముత్రాముష్మిన్ లోకే భూపతే భువనపతే మహతో భూతస్య పతే బ్రహ్మాణం త్వా వృణీమహే అహం భూపతిరహం భువనపతిః అహం మహతో భూతస్య పతిః దేవేన సవిత్రా ప్రసూత ఆర్త్విజ్యం కరిష్యామి దేవ సవితరే తంత్వా వృణతే బృహస్పతిం దైవ్యం బ్రహ్మాణం తదహం మనసే ప్రబ్రవీమి మనో గాయత్ర్యై గాయత్రీ త్రిష్టుభే త్రిష్టుబ్జగత్యై జగత్యనుష్టుభే అనుష్టుక్ పంక్త్యై పంక్తిః ప్రజాపతయే ప్రజాపతిర్విశ్వేభ్యో దేవేభ్యః విశ్వే దేవా బృహస్పతయే బృహస్పతిర్బ్రహ్మణే బ్రహ్మభూర్భువస్సువః బృహస్పతిర్దేవానాం బ్రహ్మా అహం మనుష్యాణాం బృహస్పతే యజ్ఞం గోపాయ ఇదం తస్మై హర్మ్యం కరోమి యో వో దేవాశ్చరతి బ్రహ్మచర్యం మేధావీ దిక్షు మనసా తపస్వీ అంతర్దూతశ్చరతి మానుషీషు చతుష్శిఖండాయువతి సుపేషాః ఘృతప్రతీకా భువనస్య మధ్యే మర్మృజ్యమానా మహతే సౌభగాయ మహ్యం ధుక్ష్వ యజమానాయ కామాన్ భూమిర్భూత్వా మహిమానం పుపోష తతో దేవీ వర్ధయతే పయాగుంసి యజ్ఞియా యజ్ఞం విచయంతి శంచ ఓషధీరాప ఇహ శక్వరీష్ట యో మా హృదా మనసా యశ్చ వాచా యో బ్రహ్మణా కర్మణా ద్వేష్టి దేవాః యశ్రుతేన హృదయేనేష్ణతా చ తస్యేంద్రవజ్రేణ శిరశ్చినద్మి ఊర్ణామృదు ప్రథమానగ్స్యోనం దేవేభ్యో జుష్టగం సదనాయ బర్హిః సువర్గే లోకే యజమానగం హి ధేహి మాన్నాకస్య పృష్ఠే పరమే వ్యోమన్ చతుష్శిఖండాయువతి సుపేషాః ఘృతప్రతీకా వయునా నివస్తే सा स्तीर्यमाणा महते सौभगाय सा मे धुक्ष्व यजमानाय कामान् शिवा च मे शग्मा चैधि स्योना च मे सुषदा चैधि ऊर्जस्वती च मे पयस्वती चैधि इषमूर्जं मे पिन्वस्व ब्रह्मतेजो मे पिन्वस्व क्षत्रमोजो मे पिन्वस्व विषं पुष्टिं मे पिन्वस्व आयुरन्नाद्यं मे पिन्वस्व प्रजां पशून् मे पिन्वस्व अस्मिन् यज्ञ उपभूय इन्नु मे अविक्षोभाय परिधीन् दधामि धर्ता धरुणो धरीयान् अग्निर्द्वेषागंसि निरितोऽनुदातै विच्छिन्नग्निविधृतीभ्यागं सपत्नान् जातान् भ्रातृव्यान् ये च जनिष्यमाणाः इशो यन्त्राभ्यां विधमाम्येनान् अहग्स्वानामुत्तमोऽसानि देवाः इशो यन्त्रे नुदमाने अरातिं विश्वं पाप्मानममतिं दुर्मरायुं
सीदन्ति देवी सुकृतस्य लोके धृती ईस्थो विधृति स्वधृति प्राणान् मयि धारयतं प्रजां मयि धारयतं पशून् मयि धारयतम् अयं प्रस्तर उभयस्य धर्ता धर्ता प्रयाजानामुतानुयाजानां सदाधार समिधो विश्वरूपाः तस्मिन् सृचो अध्यासादयामि आरोह पथो जुहुदे भयानान् यत्र ऋषयः प्रथमजा ये पुराणाः हिरण्यपक्षा जिरा संभृतांगा वहासिमा सुकृतां यत्र लोकाः अवाहं बाध उपभृता सपत्नान् जातान् भ्रातृव्यान् ये च जनिष्यमाणाः दोहै यज्ञगं सुदुघामिव धेनुम् अहमुत्तरो भूयासम् अधरे मत्सपत्ना आह यो मा वाचा मनसा दुर्मरायुः हृदा रातीयादभिदासदग्ने इदमस्य चित्तमधरन् ध्रुवाया आह अहमुत्तरो भूयासम् अधरे मत्सपत्ना आह ऋषभोऽसि शाक्वरः घृताचीनागुं सूनुः प्रियेण नाम्ना अप्रिये सदसि सीदा स्यो नो मे सीद सुषदः पृथिव्या पृथयि प्रजया पशुभिः सुवर्गे लोके दिविसीद पृथिव्यामन्तरिक्षे अहमुत्तरो भूयासम् अधरे मत्सपत्ना आह यज्ञस्थालीकृतस्य पूर्णा अच्छिन्नपया शतधार उत्सः मारुतेन शर्मणा दैव्येन यज्ञोऽसि सर्वतः श्रितः सर्वतो मां भूतं भविष्यच्छ्रयताम् शतं मे सन्त्वाशिषः सहस्रं मे सन्तु सूनृताः इरावतीः पशुमतीः प्रजापतिरसि सर्वतः श्रितः सर्वतो मां भूतं भविष्यच्छ्रयताम् शतं मे सन्त्वाशिषः सहस्रं मे सन्तु सूनृताः इरावतीः पशुमतीः इदमिन्द्रियममृतं वीर्यम् अनेनेन्द्राय पशवो चिकित्सन् तेन देवा अवतोपमाम् इहेशमूर्जं यशस्सः ओजस्सनेयं श्रुतं मयि श्रयताम् यत्पृथिवीमचरत्तत्प्रविष्टं येनासिञ्चद्बलमिन्द्रे प्रजापतिः इदं तच्छुक्रं मधुवाजिनीवत् येनोपरिष्टादधिनोन्महेन्द्रं दधिमान् धिनोतु अयं वेदः पृथिवीमन्वविन्दत् गुहासतीं गहने गह्वरेषु सविन्दतु यजमानाय लोकम् अच्छिद्रं यज्ञं भूरि कर्मा करोतु अयं यज्ञः समसदद्धविष्मान् प्रचासां नायजुषा देवताभिः तेन लोकान् सूर्यवतो जयेम इन्द्रस्य सख्यममृतत्वमस्यां यो नः कनीय इह कामयाते अस्मिन् यज्ञे यजमानाय मह्यम् अपतमिन्द्राग्निभुवनान्नुदेताम् अहं प्रजां वीरवतीं विदेय अग्ने वाजजित् वाजन्त्वा सरिष्यन्तं वाजञ्जेष्यन्तं वाजिनं वाजजितं वाजजित्याजै सम्मा अर्ज्मि अग्निमन्नादमन्नाद्याय उपहूतोद्यौः पिता उपमान्द्यौः पिता ह्वयताम् अग्निराग्नि इध्रात् आयुषे वर्चसे जीवात् वै पुण्याय उपहूता पृथिवी माता उपमा माता पृथिवी ह्वयताम् अग्निराग्नि इध्रात् आयुषे वर्चसे जीवात् वै पुण्याय मनोज्योतिर्जुषतामाज्यम् विच्छिन्नं यज्ञं समिमं दधातु बृहस्पतिस्तनुतामिमन्नः विश्वे देवा इह मादयन्ताम् यन्ते अग्न आवृष्टामि अहं वा आक्षिपितश्चरन् प्रजाञ्च तस्य मूलञ्च नीचैर्देवा निवृष्टता अग्नेयो नोऽभिदासति समानो यश्च निष्ट्यः इत्थस्यैव प्रक्षायतः मातस्योच्छेषि किञ्चन यो मान्द्वेष्टि जातवेदः यञ्चान्वेष्मि यश्च माम् सर्वागस्तानग्ने सन्दः यागश्चाहन्वेष्मि ये च माम् अग्ने वाजजित् वाजन्त्वास सर्वागंसम् वाजञ्जिगिवागंसम् वाजिनं वाजजितं वाजजित्याये सम्मा आर्जिमे अग्निमन्नादमन्नाद्याय वेदिर्बरिः श्रुतगं हविः युद्धः परिधयः सृचः आज्यं यज्ञरुचो यजुः याज्या अष्टवषट्काराः सम्मे सन्नतयो नमन्ताम् युद्धसन्नहने हुते दिवः क्षीलोवततः पृथिव्या अध्युत्थितः तेना सहस्रकाण्डेन विशन्तकं शोचयामसि विशन्मे बहु शोचतु
ఓషధేమో అహగం శుచం యజ్ఞ నమస్తే యజ్ఞ నమో నమశ్చతే యజ్ఞ శివేన మే సంతిష్ఠస్వ స్యోనేన మే సంతిష్ఠస్వ సుభూతేన మే సంతిష్ఠస్వ. ఓం సం జ్ఞానం విజ్ఞానం ప్రజ్ఞానం జానదభిజానత్ సంకల్పమానం ప్రకల్పమానముపకల్పమానముపక్లిప్తం క్లిప్తం తేజోపసీయ ఆయత్వం భూతం భూతం ప్రహేతు ప్రభానాభా జ్యోతిష్మాదిత్యేజస్వానాసపన్నిస్తపన్నమితపన్నే శోచనో శోచమానః శోభనః శోభమానః కళ్యాణః. చుట్టరికములు ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు వేడుకతో నీవు నీకే వెలసి తిరిపుడు ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు వేడుకతో నీవు నీకే వెలసి తిరిపుడు ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు పిలుచుక వచ్చి నీకు పీట వెట్టి విడమిచ్చి చెలివిన్న పములెల్లా చేసుకొనేను పిలుచుక వచ్చి నీకు పీట వెట్టి విడమిచ్చి చెలివిన్న పములెల్లా చేసుకొనేను చలరేగి నీవు నట్టె చిత్తము కరగి ఆకె తలపులో మెలగేవు తగు మీ ఇద్దరికి చలరేగి నీవు నట్టె చిత్తము కరగి ఆకె తలపులో మెలగేవు తగు మీ ఇద్దరికి ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు వేడుకతో నీవు నీకే వెలసి తిరిపుడు ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు వినయాలు నీకు చేసి విందులెట్టి తమిరేచి చెనకి నిన్నొడబాటు చేసుకొనేను వినయాలు నీకు చేసి విందులెట్టి తమిరేచి చెనకి నిన్నొడబాటు చేసుకొనేను సనవిచ్చి నీ వందుకు సంతోషించి మరి ఈకే కను సన్న మెలగేవు కంటిని మీ పొందులు సనవిచ్చి నీ వందుకు సంతోషించి మరి ఈకే కను సన్న మెలగే
కంటిమి పొందులు ఈడు జోడులాయెను నీ ఇట్టి చుట్టరికము. यदस्य पारे रजसः शुक्रं ज्योतिरजायत तन्नः परिषदति द्विषः अग्ने वैश्वानरः स्वाहा यस्माद्भीषावाशिष्ठाः ततो नो अभयं कृधि प्रजाभ्यः सर्वाभ्यो मृड नमो रुद्राय मीढुषे यस्माद्भीषाण्यषदः ततो नो अभयं कृधि प्रजाभ्यः सर्वाभ्यो मृड नमो रुद्राय मीढुषे उदुस्रतिष्ठ प्रतिष्ठ मारिषः मे मयि यज्ञं यजमानं चरीरिषः सुवर्गे लोके यजमानगं हि धेहि षण्ण एधि द्विपदे चतुष्पदे यस्माद्भीषावे पिष्ठाः पलायिष्ठाः समज्ञास्थाः ततो नो अभयं कृधि प्रजाभ्यः सर्वाभ्यो मृड नमो रुद्राय मीढुषे य इदमकः तस्मै नमः तस्मै स्वाहा नव उवेतन्म्रियसे आशानान् त्वा विश्वा आशाः यज्ञस्य हि स्थ ऋत्वियौ इन्द्रा अग्निचेतनस्य च हुताहुतस्य तृप्यतम् अहुतस्य हुतस्य च हुतस्य च हुतस्य च अहुतस्य हुतस्य च इन्द्रा अग्नि अस्य सोमस्य पीतं पिबतं जुषेथा मायजमानन्तमो विदत् मर्तिजोमो इमा प्रजाः मायः सोममिमं पिबात् सगं सृष्टमुभयं कृतम् अनागसस्त्वा वयम् इन्द्रेण प्रेषिता उप वायुष्टे अस्त्वगं शभूः मित्रस्ते अस्त्वगं शभूः वरुणस्ते अस्त्वगं शभूः अपा अंक्षया ऋतस्य गद्भाः भुवनस्य गोपाश्येन अतिथयः पर्वतानां ककुभः प्रजितो न पातारः वग्नुनेन्द्रगृह्वयत घोषेणामीवागश्चातयत युक्तास्थवहत देवाग्रावाण इन्दुरीन्द्र इत्यवादिषुः ऐन्द्रमचुच्यवुः परमस्याः परावतः आस्मात् सधस्थात् औरोरन्तरिक्षात् आसुभूतमसुषवुः ब्रह्मवर्चसम् आसुषवुः समरे रक्षागस्य वधिषुः अपहतं ब्रह्मज्यस्य वाच्यत्वा मनश्च श्रीणीतां प्राणश्चत्वा पानश्च श्रीणीतां चक्षुश्चत्वा श्रोत्रञ्च श्रीणीतां दक्षश्चत्वा बलञ्च श्रीणीताम् ओजश्चत्वा सहश्च श्रीणीताम् आयुश्चत्वा जरा च श्रीणीताम् आत्मा चत्वा तनूश्च श्रीणीताम् श्रुतोऽसि श्रुतं कृतः श्रुतायत्वा श्रुतेभ्यस्त्वा यमिन्द्रमाहुर्वरुणं यमाहुः यं मित्रमाहुर्यमु सत्यमाहुः यो देवानां देवतमस्तपोजाः तस्मै इत्वा तेभ्यस्त्वा मयित्यदिन्द्रियं महत्
मयि दक्षो मयि क्रतुः मयि धाजि सुवीर्यं त्रिषुघर्मो विभातु मे आकू उत्या मनसा सह विराजा ज्योतिषा सह यज्ञेन पयसा सह तस्य दोहमशीमहि तस्य सुम्नमशीमहि तस्य भक्षमशीमहि वाग्जुषाना सोमस्य तृप्यतु मित्रो जनान् प्रसमित्र यस्मान्न जातः परो अन्यो अस्ति य आविवेश भुवनानि विश्वा प्रजापतिः प्रजया संविधानः त्रीणि ज्योतिगंषि स च ते स षोडशी एष ब्रह्माय ऋत्विजः इन्द्रो नाम श्रुतो गणे प्रते महे विदथे शगुंसि शगुं हरि ॐ यो दीक्षामतिरेचयति सप्ताहं प्रचरन्ति सप्तवैशीर्षण्या प्राणाः प्राणादीक्षा प्राणैरेव प्राणान् दीक्षामवरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतितिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा చేచు